चोरी तुहू चोर, अरे हमहू चोरी तुहू चोर, चोरे के आज़ादी बा आ उनके चोरल नाही पनकी जिनके तन पे खाली बा। अच्छा एगो तो खाली पर हो गए, अब तनी खाकी पर हो जा। कोर्ट कचहरी थाना पुलिस, कोर्ट कचहरी थाना पुलिस सबका में घुसखोरी बा, काम केहू के कबो होई, जेब भरल जरूरी बा। अच्छे तब शिक्षित बेरोजगार पर आवल जा। पढ़ल लिखल अनेर बा भैया अरे पढ़ल लिखल अनेर बा भैया, चमचन के बोलबाला बा। पढ़ल लिखल अनेर बा भैया, चमचन के बोलबाला बा। कैसे हुई देशवा के तरक्की टेगे डेग घोटाला। नमस्कार, प्रणाम। आज खातिर रहते हैं, फिर अगला वीडियो में भेंट।